जय श्री राम भक्तों, स्वागत है आपका भक्ति सागर व्लॉग्स में। और आज हम सुनेंगे राम कथा। राम कथा प्राय कार्तिक मास और वैशाख मास नहाने वाली स्त्रियों को प्रतिदिन जरूर सुननी चाहिए, इसीलिए हम आपके लिए लेकर आए हैं राम कथा। तो चलिए शुरू करते हैं। भगवान श्री राम लक्ष्मण जी पिताजी दशरथ जी की आज्ञा पालन सारू वनवास चालिया और रास्ता में सारा तीरथ गंगा, जमुना, गोमती वगैरह में तर्पण करे, फल फूल कंदमूल खाए ने टेम निकाले। और एक दिन लक्ष्मण जी राम जी री आज्ञा से फल फूल कंदमूल तोड़ने लाया और सीता जी रे आगे रखिया। सीता जी विनी चार पातला बढ़ाई। लक्ष्मण जी पूछ्यो कि चार पातला किनी बढ़ाई? जदे सीता माता कह्यो कि एक पातल राम जी री, एक पातल आप री, एक गौ माता री और एक मारी। राम जी लक्ष्मण जी आप आपरी पातला उठाई ली, गौ माता री पातल गौ माता रे आगे रख दी और सीता माता आपरी पातल नी उठाई। जदे राम जी कियो कि आप भोजन नहीं करोगी और गौ माता भी आपरी पातल रे मुंह नहीं लगायो। सीता माता कहवे कि मने तो राम कथा कहनी है, राम कथा कहने भोजन पाऊं, ऐसो मारो नेम है। और राम जी कहवे कि माने कह दो। सीता माता कहवे कि आप तो मारा पति देव हो, आपने कीकर कह दूं लुगाई। लक्ष्मण जी कहवे माने कह दो, आप तो मारे छातीसुदा देवर हो, आपने कीकर कहूं, लुगाई री बात लुगाई सुने। जदे लक्ष्मण जी विचार करे कि इन वन रे मायने लुगाई कटासु आवे और उनी जमीन पर माया सु एक नगरी बनावे, जिन नगरी रा बर्तन बासण, महल माळिया, काम री सारी चीजा सोना री होवे और उन नगरी रो नाम भी सोन नगरी होवे। और वठे रा लुगाया ने और आदमिया ने गर्व ही बहुत होवे। राजा हूँ लेने रंक तक कोई गरीब होवे ही नहीं, सब गर्व में मावे ही नहीं। सबारा आई पनघट पर सीता माता बैठी, सभी ने आया ने गया ने राम राम करे, पर कोई गर्व भरियोड़ी राम राम करे ही नहीं। जणा इडाणी, बेवड़ा, गेणा गाटा सब सोना हूँ लड़ालूंब करे और कोई भी राम राम नहीं करे। इतरा रे महीने वटे एक डावड़ी आवे और सीता माता कहवे कि डावड़ी, मारी राम कथा सुन लो। डावड़ी कहवे कि केड़ी थारी राम कथा, मारे तो मोड़ो हुए, मैं मारे घरा जाऊं। सीता माता कहवे कि मारे राम जी लक्ष्मण जी भूखा है। डावड़ी कहवे केड़ा थारा राम लक्ष्मण, मारे तो मोड़ो हुए, मैं तो मारे घरे जाऊं, मारी माँ हेलो करी। इतरो कहने डावड़ी वटा सु रवाना हुए और सीता माता रे क्रोध हूँ सारी नगरी कतीरी हो जावे। डावड़ी घरा जावे और माता ने कहवे कि बेवड़ो उतारो। माताजी कहवे, ए बेटा, गहना, कपड़ा, सोना, गांठा सब खोटा किया लाई, आपाणी तो सारी नगरी खोटी होगी है। और डावड़ी कहवे कि मने तो ठा नहीं, मैं तो लेगी जिका लाई हूँ। और वटे एक सुंदर साधुड़ी बैठी ही, मैं उनी बात नहीं सुनी, वा की करियो होवे तो मने मालूम नहीं। माता कहवे कि ए बेटा, वा कोई सुंदर साधुड़ी नहीं, वा तो सीता माता है। और पाछी जाइने विनी राम कथा सुन ले, आपाणी सारी नगरी खोटी होगी है। और आपाणी सीता माता रा दर्शन करने वाणी राम कथा सुनेला तो आपाणे अष्ट सिद्धियां नव निधियां हो जावेला। और डावड़ी कहवे मैं तो पाछी नहीं जाऊं। इतरा में बेटा री बहू कहवे कि माताजी, आप हुक्म करो तो मैं जाऊं, सीता माता रा दर्शन करूं, कहानी सुनूं। और सासू बोले कि आछो बेटा, थे जाओ, खोटा ही कपड़ा, खोटा ही गेणा पहरने जाओ और सीता माता री बात सुनो। और बहू जाने खोटा ही कपड़ा, खोटा ही गेणा पहरने, घड़ो लेने पनघट माथे जावे और ढोले ने धोवे ने बेर भरे ने बेर ढोले। इतो देखने सीता माता वीने पूछे कि ए बाई, थारे घरे कोई काम नहीं है कई? और डावड़ी कहवे कि नहीं माताजी, मैं तो सगळो काम करने आई हूँ। ए बेटा, तू मने माता कहने बतलाई, थारे माथे मारो स्नेह घणो होयो, मारो हिवड़ो घणो हुलसायो, थने टेम होवे तो मारी राम कथा सुनती जा। डावड़ी बोले, माताजी, आप प्रेम से राम कथा कहो और मैं राम कथा सुन के ही घरे जाऊला। ए बाई, तू मारी पत राखी और भगवान तारी पचासा पत राखजो, तू मारी मृत्युलोक में सहायता करी, भगवान तारी स्वर्गलोक में सहायता करजो। और इतरो कहने सीता माता राम कथा कहवे, डावड़ी राम कथा सुने। आओ राम, बैठो राम, जल बर जारी लाई राम, केड़ा री दातुन लाई राम, ठंडा जल बर लाई राम, चंपाड़ू पधराओ राम, जंगलिया टोपी लाई राम, कड़ा किलंगी लाई राम, कड़ा किलंगी पैरो राम, माखन मिश्री लाई राम, माखन मिश्री अरोगो राम, सोख सिंहासन लाई राम, सोख सिंहासन विराजो राम, झालर टिंकोरा लाई राम, झालर टिंकोरा बजाओ राम, शंख ध्वनि लाई राम, लुल लुल पाव लागू राम, हिवड़े हीरो सोवे राम, नीरखता मन मोवे राम, शरण आपरी लीजो राम, दूध बर कटोरी लाई राम, प्रेम से दूध अरोगो राम, मेवा चिरंजी परोसू राम, रुच रुच भोग लगाऊ राम, खाटो मीठो चाखो राम, चरको फरको अरोगो राम, जो भावे सो लीजो राम, मन में शर्म न राखो राम। राम जल बर जारी लाई राम, अबे आचमन कर लो राम, हाथ मुंडो पूछो राम, हिंगलू ढोलियो ढळाऊ राम, पुष्पा सु सेज बिछाऊ राम, अंतरिया छिटकाऊ राम, सीता वाणी चरण दबावे राम, सुख पर सेजा पौढ़ो राम, हाजर बंको ढोलू राम, थामे राम, मामे राम, रोम रोम में बसे श्री राम। जब बोलो जब राम ही राम, घट घट माय विराजे राम, मुख में तुलसी बोलो राम, खाली मिजाज काई काम, जब बोलो जब राम ही राम, पूर्ण होवे सगला काम, बोलो पंछी राम राम। और यहाँ पर इस राम कथा संपूर्ण होती है। राम कथा पूर्ण हुई और सीता माता आपरे गळा रो हार उतारने डावड़ी ने पहराई दियो। और तू मारी कथा सुनी, मारी सहायता करी और मारे राम जी लक्ष्मण जी भूखा ने जिमाया। भगवान थाने सातों ही स्वर्ग रो सुख दीजो। इतरो कहने सीता माता आपरे गळा रो हार डावड़ी ने पहराई देवे। डावड़ी घरा जाइने सासू जी ने कहवे, बेवड़ो उतारो। और सासू जी कहवे कि ए बेटा, गहना, कपड़ा, हीरा, पन्ना सु लड़ालूंब करे और इतनो धन कठा सु लाई, राजा जी देखी तो दंड देवेला। और डावड़ी कहवे कि माता जी, मैं तो सीता माता रे दर्शन करिया, वाणी राम कथा सुनी। और सासू जी कहवे कि आछो बेटा, रोज जाइने राम कथा सुनी आया करो। और डावड़ी रोज राम कथा सुने। राम कथा सुनता सुनता घणा दिन हो गया, जणे सीता माता ने कियो कि मने इनरो पालण बताओ। सीता माता कहवे, सात लाडू लाइजे, एक नारियल लाइजे, उना सात भाग करजे, एक भाग तळा री तीर माथे गाड़ दीजे, तालाब चुणाव जितो फळ वेला, एक भाग मंदिर रे थाना माथे धरजे, मंदिर चुणावे जितो फळ वेला, एक भाग तुलसी रे थाना माथे धरजे, तुलसी परणावे जितो फळ वेला, एक भाग कंवारी कन्या ने दीजे, कन्या परणावे जितो फळ वेला, एक भागवत कथा माथे दीजे, भागवत कथा बचावे जितो फळ वेला, एक भाग ब्राह्मण ने दीजे, ब्राह्मण जिमावे जितो फळ वेला, और एक भाग सूरज भगवान ने चढ़ाईजे, 33 करोड़ देवी देवता रे भोग लाग जावेला। और डावड़ी दौड़ी दौड़ी घरा गई, सात लाडू एक नारियल लाई, विना सात भाग करिया, एक तळा री तीर माथे गाड़ियो, एक मंदिर माथे धरियो, एक तुलसी रे थाना माथे धरियो, एक भागवत माथे धरियो, एक ब्राह्मण ने दियो, एक कंवारी कन्या ने दियो और एक भाग सूरज भगवान ने चढ़ायो, जिनसु 33 करोड़ देवी देवता रे भोग लाग गयो। अब डावड़ी पाछी सीता माता कने जाइने कहवे कि माता, मैं तो इनरो पालन कर लियो। माता जी कहवे, आछो बेटा, घर जाइने बैठ जाओ, 7 दिन पूरा होवेला, विमान थने लेवण ने आवेला। 7 दिन पूरा होया, रिमझिम करतो विमान आयो और सासू जी बोले, ए बेटा, मैं एकली कीकर चालूं, तेरे ससुरा जी ने ले ले, तेरे माँ बाप ने ले ले, अड़ोसी पड़ोसी ने ले ले, कुटुंब कबीला ने ले ले। सगळा ने ले लिया, विमान खाली को खाली, भरियो ही नहीं। इतरा रे मायने नणंद बाई सा आया और बोले कि भाभी, माने भी बैठाओ। देखे तो विमान में जगह ही नहीं। और डावड़ी माता जी ने पूछे कि माता जी, मारे नणंद बाई सा ने भी बैठाओ। और माता जी कहवे कि ए बाई, थारी नणंद बाई सा ने मिजाज घणो, मारो विमान काचा सूत रो बणियोड़ो, टूट जावेला। और नणंद कहवे कि भाभी, मने अठे सांप बिच्छू खावे। और भाभी कहवे कि बाई सा, थाणी करणी थे जाओ, माणी करणी मैं जावां। और इतरो कहने आपरे पति रे सागे विमान में विराज गई है। नगरी रा लोग लुगाई सगळा भेळा हुया और पूछण लाग्या कि ए बाई, तू काई गीता रामायण भागवत रो पाठ करियो, काई हके पुण्य करियो, स्वर्ग सु विमान थने लेवण ने आयो है। और डावड़ी कहवे कि मैं तो सीता माता रा दर्शन करिया, वाणी कहानी सुनी, विनरो पालन करियो। नगरी रा लोग लुगाई कहवे कि माने भी कहानी सुनाओ, माने भी पालन बताओ। डावड़ी रामकथा कहवे, सारी नगरी रामकथा सुने, रामकथा संपूर्ण हुई है और सारी नगरी पाछी सोना री हुई गई है। और डावड़ी कहवे कि जो कोई रामकथा कहवेला, सुनेला, इनरो पालन करेला, सात पुस्तक रामकथा री बांटेला, उने मारे जितरो ही फळ दीजो। और इतो कहीने विमान स्वर्ग रे मार्ग चालियो, सातों ही दरवाजा सामी आया और सातों ही दरवाजा पार करने विमान स्वर्ग रे नीचे उतरियो। ये सगळा देवी देवता भेळा होया और डावड़ी री जय बोलण लागा और पूछण लागा कि ए डावड़ी, तू काई पुण्य कियो कि गीता रामायण भागवत रो पाठ कियो कि आप स्वर्ग पायो? और डावड़ी कहवे कि मैं तो सीता माता रे दर्शन करने वाली कहानी सुनी और व्याणो पालन करियो। और देवी देवता बोले कि माने भी कहानी सुनाओ। डावड़ी रामकथा कहवे, देवी देवता रामकथा सुने और रामकथा संपूर्ण हुई है। और देवी देवता डावड़ी ने कहवे, वर मांग। और डावड़ी कहवे कि माने तो सातों ही स्वर्ग रा सुख मिल गया, अबे कुछ बाकी रह्यो नहीं। और देवी देवता कहवे कि नहीं, वर मांग। और डावड़ी कहवे कि माने तो ओई वर देवो कि जो कोई रामकथा कहवेला, सुनेला, इनरो पालन करेला, उनरे मारे जितरो ही फळ मिलजो। और देवी देवता डावड़ी ने वर देने डावड़ी री जय बोली है। और आप सब भी मिलके बोलो, रामकथा की जय, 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 रामकथा की जय। तो यहाँ पर ये रामकथा संपूर्ण होती है। आपको मेरे द्वारा सुनाई गई रामकथा यदि अच्छी लगी हो तो आप अपने परिवारजनों और मित्रों के साथ इसे शेयर जरूर करें। कमेंट में आप अपनी राय लिख सकते हैं, तो आप इसे और लोगों तक पहुंचाएं और राम जी की कृपा के पात्र बनें। साथ ही भक्ति सागर व्लॉग्स की अन्य धार्मिक जानकारियों का नोटिफिकेशन आपको सबसे पहले मिलता रहे, इसके लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करना और बेल आइकन के बटन को दबाना ना भूलें। मिलते हैं हमारे अगले वीडियो में अगली धार्मिक जानकारी के साथ। तब तक के लिए आपका दिन शुभ और मंगलमय रहे। जय श्री राम भक्तों।